ठीक ऐ ना? दोस्तो, बड़ा अच्छा प्रयास करा करदे न। छोटे-छोटे नौनिहाल जेह्ड़े अपने पारंपरिक गीत गा करदे न, इत्थै मन्ने-परमन्ने दे कलाकार बी आए दे न, उं'दे कन्नै मलाटी अस बाद च करोआगे। साढ़े कोल साढ़े बड़े सारे कलाकार इत्थूं दे हून उब्भरने आह्ले न। जि'यां अस दिक्खा करने आं भई मेले दा रंग सज्जे दा ऐ ते मेले दे बिच अपनी पारंपरिक पोशाकां पाइयै बच्चे जेह्ड़े न इत्थै खड़ोते दे न। किश बच्चे मुड़े असें दिक्खेआ कि बड़ा अच्छा गीत गाया ते कुड़ियां की पिच्छे रौह्नियां। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? रमता देवी। रमता देवी, रमता जोगी सुने दा हा, इत्थै रमता देवी लब्भी गेई ऐ। प्हाड़ें दे आखदे प्हाड़ियां ढक्कियां चढ़नियां होन ते रमता देवी लब्भा दी। रमता देवी जी, डोगरी गीत कोई शैल जेहा साढ़े दर्शकें गी सनाना? हां। केह्ड़ा गीत गाना ऐ? नेईं, सुपारी दिए डालिए। चलो गाओ फिर। ते बाकी आह्ले नच्चना तुसें कन्नै कन्नै। चुल्लियो तू चुल्लियो सुपारी दिए डालिए, इत्थे मेरे, ओ तेरी सौ, इत्थे मेरे लोभिये दा डेरा, ओ तेरी सौ, इत्थे मेरे लोभिये दा डेरा। मारियो तू जाया इस बागे दी मालने, ते वो मेरा, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया। मारियो तू जाया इस बाड़े बिच डंगर चुरांदी ऐ, ते वो मेरा, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया। मारियो तू जाया इस खूहे पर पानी जो भरांदी ऐ, ते वो मेरा, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभी गले लाया। जलियो तू जाया इस बारी दी डालिए, ते वो मेरा, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभिये बुभाया, ओ तेरी सौ, ते वो मेरा लोभिये बुभाया। चुल्लियो तू चुल्लियो सुपारी दिए डालिए, इत्थे मेरे, ओ तेरी सौ, इत्थे मेरे लोभिये दा डेरा, ओ तेरी सौ, इत्थे मेरे लोभिये दा डेरा। सचमुच दोस्तो, बड़ा रसीला और बड़ी मिट्ठी ते सुरीली आवाज़ दे बिच इस बच्ची ने गाया। बच्चू, पढ़दी बी है ना? यस। केह्ड़ी क्लास च? 8th class. अठमीं क्लास च पढ़ा करदी है। बड्डे होइयै सिंगर गै बनना जां कुछ होर बनना? यस। मोइये, डोगरी बोल, जैसे वैसे आह्ले ते बड़े बथेरे न लोक अंग्रेज बोलने आह्ले। अपनी भाशा बी बोलनी चाहिदी जां अंग्रेजी बी जोर रक्खना? अपनी बोलनी चाहिदी। मुंहा चा आवाज ही नहीं निकला दी, थोड़ा जोर ला। अपनी बी बोलनी चाहिदी। अपनी बी बोलनी चाहिदी। इक दो औंदा ऐ? आंदा ऐ। 59 किन्ने होंदे? 59, 69। 69, 59 नहीं होंदे पुत्तर, प्हाड़ें च बी अंग्रेजी आह्ला रंग चढ़ी गेदा। 59। 59 होंदे। असें सोचेआ प्हाड़ें च कम से कम इक दो ते औंदा होग, पर अज्जकल दिक्खो भाई हालत केह् होआ करदी ऐ, भामें होऐ शैह्रू लोक, भामें होन प्हाड़ी, भामें ग्राईं, 59 जेह्ड़ा 69 गै होंदा। पर इक कसूर इं'दा बच्चें दा निं, अज्जकल स्कूलें च ओह् इक दूनी दूनी हैनी चला दी ऐ। जेह्ड़े दिन इक दूनी दूनी होंदी ही, ओह्दे दिन इक दो बी औंदा हा। ते में आखेआ मास्टरें गी बी होना चाहिदा भाई इक दो जरूर सखाना चाहिदा। बच्चे कोई बजुर्ग दी हट्टी जान ते उत्थै फिर 59 आह्ला ते 69 आह्ला चक्कर पेई जंदा, है ना। ते हून इत्थै सांस्कृतिक जेह्ड़ा रंग बज्झे दा मेले दा, दोस्तो, इक बड़े बड्डे प्रसिद्ध कलाकार साढ़े कोल इत्थूं दा रियासी दा चली आए दे न, ओह् न चमन लैहरी होर। चमन लैहरी हुंदा नांऽ जिसलै औंदा ते काला काला कोट जेह्ड़ा सारें गी चेता औंदा। ते अज्ज अस ढक्क चढ़ियै आए दे, साढ़े पसीने बगा दे न, कोट साढ़े उतरी गेदे न। पर जे थोह्ड़ा चिर रुकना होऐ ते इत्थै ठंडी ब्हा जिसलै अस दिक्खा करने आं, फर फर झुल्ला दे न, एह् धूरां पवा करदियां, ते थोह्ड़ी चिरै बाद च शायद सानूं बी ठंड लग्गना शुरू होई जाए, जिसलै चमन लैहरी होर ठंडे ठंडे गीत गाङन। ते हून दिक्खेआ, मेले दे होर बी रंग न, ओह् बी थुआढ़े तक दस्सने दा प्रयास करना ऐ। सर।